अच्छा गौर करी भैया, माता सरस्वती जी के प्रसंग रउरा सबको हम सुनावे जा रहल बनी। आ ई प्रसंग जौन बा तौन कल्प भेद के अनुसार बा। माता सरस्वती जी के अनेक प्रकार के भिन्न कथा बा, लेकिन ई जौन हम कथा गावत तनी कल्प भेद के अनुसार ई अलग एगो कथा बा। तो सबसे पहले एगो शेर के भाव बा। वेद और पुराण के भेद सारी दुनिया में जे तने जानी ले उ सुनाई ले कहानिया में। अरे ब्रह्मा जी के बेटी सरस्वती जब भैली आ 10 गो भाई के बहिन कहली। बीगू भाई रंजीत बाबू, ई ओ समय के बात बा जौना बेरा ब्रह्मा जी सृष्टि के रचना करत रहले। तो सबसे पहले अपना मन में विचार का यंत्र का कइले, अपना मन में विचार करत रहे। तो एक दिन ब्रह्मा कोइनी मन में विचारावाना, एक दिन ब्रह्मा कोइनी मन में विचारावाना। एक दिन ब्रह्मा कोइनी मन में विचारावाना। एक दिन ब्रह्मा कोइनी मन में विचारावाना। तो सबसे पहले ब्रह्मा जी मन से मरीची के बनावतनी, मरीची ऋषि के। कवि के भाव बा, ए बाबू नाम मरीची अत्रि अंगिरा पुलस्त हो। नाम मरीची अत्रि अंगिरा पुलस्त हो। ए बाबू कत्रु भृंगी वशिष्ठ पुलस्त हो। कत्रु भृंगु ऋषि वशिष्ठ पुलस हो। नारद दक्ष जेकर नामवा हो। नारद दक्ष जेकर नामवा हो। एक दिन ब्रह्मा कोइनी मन में विचारवा हो। एक दिन ब्रह्मा कोइनी मन में विचारवा हो। ओही ब्रह्मा जी के हई मुख से, ब्रह्मा जी के मुख से भैली सरस्वती। ब्रह्मा जी के मुख से भैली सरस्वती। सब कर बनावे बिगाड़े उमती। सब कर बनावे बिगाड़े उमती। की सुन छैला जादो गावता रे गानावा हो। की सुन छैला जादो गावता रे गानावा हो।
मन में विचारावा हो ए बाबू एक दिन के बात हो ब्रह्मा जी सृष्टि के रचना कोई नहीं 10 गो लड़का बनौनी तौना में सबसे छोट रहनी नारद भगवान आ तब ओकरा बाद से अपना मुख से सरस्वती जी के उत्पत्ति कैनी सरस्वती जी के जब उत्पत्ति कैनी आ उत्पत्ति कैला के बाद से जब थोड़ी देर के बाद जब सरस्वती जी की ओर नजर घुमा के जब तकनी तो सरस्वती जी के रूप इतना ना सुंदर रहे कि सरस्वती जी के रूप देख के ब्रह्मा जी मोहित हो गए ब्रह्मा जी मोहित हो गए आ मोहित हो के एगो गीत के भाव बा कि ब्रह्मा हो गईले अरे उनके दीवाना कैसन जबाना आ गई ब्रह्मा हो गईले उनके दीवाना कैसन जबाना आ गई जनाना मने मने माने लगल जनाना कैसन जबाना आ गई धर्मेंद्र रंबू भाई रंजीत भाई बीगू भाई मन के जवन गति बा बड़ी तेज चलेला तो देखी कैसन काम पीड़ित हो गई ब्रह्मा जी के अंदर तने ध्यान देकर उरा सब सुनी ब्रह्मा जी के भ्रमित भइल मती ब्रह्मा जी के भ्रमित भइल मती ब्रह्मा जी के भ्रमित भइल मती आवरी जान तनिका भइल नाता में बेटी लगी है सर्वसती नाता में बेटी लगी है सर्वसती सब है मारे लागी धर्मेंद्र सब है मारे लागी हमारा ताना कैसन जबाना आ गई सब है मारे लागी हमारा ताना कैसन जबाना आ गई ब्रह्मा जी सरस्वती जी के जब देखले मोहित हो गईले आ मोहित हो के काम वासना ना इतना तेजी से जाग गई अब एक आगे रे सब जानते बनी 10 जना जब बेटा देखल लो तो कहलो कि महाराज ये महाराज कैसन बानी रौरा महाराज तन को रौरा शर्म नहीं खेलागत एगो बेटी के प्रति एगो बेटा के प्रति एगो भाई के प्रति एगो बाप के प्रति बाप के कैसन कर्तव्य होला रौरा तन को कुछ नहीं खे बुझात हमरा बुझाता कि जवन रौरा करो तनी
एकरा पहले केहू ब्रह्मा नइखे कइले आ ना होखे वाला केहू ब्रह्मा करी। यही से रउरा सबसे कहनी है कि कल्प भेद के बात बा। कई गो ब्रह्मा हो गइल बड़े, कई गो भिन्न होई है। ध्यान दी हो। बेटा लो डांटे लागल, कल पिताजी बड़ी रउरा गलती काम करतनी। कहता लो का कैसन बानी बाप अरे काहे अरे करीले पाप किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा, जियाला के राउर धीरी कारनु राम। जय हो धर्मेंद्र बाबू, बिगू भाई। बेटा लोग कहता केहू नाही कोइलो ऐसन करता निरौरा जैसन। केहू नाही कोइलो ऐसन करता निरौरा जैसन। केहू नाही कोइलो ऐसन करता निरौरा जैसा। केहू नाही कोइलो ऐसन करता निरौरा जैसा। किया हो मोरे रामा, आहो मोरे रामा, जियाला के राउर धीरी कारनु राम। हो मोरे रामा, आहो मोरे रामा, जियाला के राउर धीरी कारनु राम। आहो मोरे रामा, जियाला के राउर धीरी कारनु राम। ए रंजीत बेटा लोग कहता कि हे पिताश्री रौरे से सृष्टि चलता, रौरे सृष्टि के रचना है करी ले। रौरे तो सृष्टि बनवनी हे पिताजी, रौरे से सृष्टि बनल का रौरा मनवा में चलल।
किया हो मोरे रामा आहो मोरे रामा जिया लागे राउर धीरी का आरनु राम किया हो मोरे रामा आहो मोरे रामा जिया लागे राउर धीरी सारा बेटा लोग डांटे लागल लजवावे लगल के महाराज तनको रौरा बुझात नहीं खे कि रौरा का करे जाता नहीं रौरे से सृष्टि बनल रौरे सृष्टि के रचना करीले आ रौरे ई कुकर्म जब करे तो लोग का कही बेटा के बात जब सुनले ब्रह्मा जी लज्जित हो गईले लजा गईले कि हमार बेटा होके आ ऐसा लो बात कहता लो लजा गोल बड़े ए जी गीत के भाव बा सुन ले मरीची के बात हो मन में बाड़े लजात हो अरे कैसे आइल मानावा में ख्याल हो कि ब्रह्मा पाछताए लगल ब्रह्मा पाछताए लगले ए धर्मेंद्र बिगू भाई रंजीत बाबू रंभू भाई देखो कोनो जरूर नहीं खे सब काम अपने कोई नीमन ना होला केहू के सुझाव सुने के चाहिए आ केहू के सुझाव सुन ले तो वैसे घटी ना जाला नफे होला ब्रह्मा जी अपना मन में सोचे तरे का कहवा हेरा गइल मनवा के सुधी हमरो जे बुद्धि मनवा के सुधी काहे पलट गइल हमरो जे बुद्धि ब्रह्मा जी अपना मन में सोचत रहे कहवा हेरा गइल मनवा के सुधी काहे पलट गइल हमरो जे बुद्धि मने मने करेले विचार हो लोग करी तिरस्कार हो मन में अपना ब्रह्मा जी सोचते रहे अपना बेटा लोग के 10 बेटा लोग के बात सुन के मनवा में करेले विचार हो लोग करी तिरस्कार हो ए बाबू कैसे आइल मन में विचार हो कि ब्रह्मा पाछतात बाड़े हो कैसे आइल मानवा में ख्याल हो कि ब्रह्मा पाछताए लगले ब्रह्मा जी लजा गइले कि अब हम का करी अब ब्रह्मा जी लजा के जोन ब्रह्मा जी के शरीर रहे इस शरीर के त्याग दहले मन में विचार कइले कि यही शरीर से यही मन से ये सरस्वती के ऊपर हमार कुदृष्टि गई रहा काम हमारा मन में जागर रहा तो इस शरीरे हम काहे न त्याग दी हाय देखी अब ब्रह्मा जी का कहनी के अपना शरीर के त्यागे लगनी
कि ये शरीर से बड़ी अनर्थ हमरा से हो गई। ए बाबू, अरे आपन शरीर दिहले त्याग तबा ब्रह्मा जी, आपन शरीर दिहले त्याग बाबा ब्रह्मा जी, आपन शरीर दिहले ब्रह्मा जी अपन शरीर के त्याग तारे, आपन शरीर दिहले त्याग बाबा ब्रह्मा जी, ए बेटा लोग के कहल कइले शरीर अपन छोड़ गइले, बेटा लोग के कहल कइले शरीर अपन छोड़ गइले, जे लिखल सब कर भाग बाबा ब्रह्मा जी, जे लिखल सब कर भाग बाबा ब्रह्मा जी, अब देखी 10 गो दिशा होला आ 200 दिशा धर्मेंद्र वो शरीर के ले ली हल कैसे 200 दिशा शरीर ले ली हले, 200 दिशा शरीर ले ली हले, 200 दिशा ब्रह्मा जी के शरीर के ले लहले अपना किहा जौन कुहा पड़ेला कुहासा तो वो ब्रह्मा जी के देन हो। ए बाबू उहो ए धरती पर कुहारा कोई दी हले, उहो एही धरती पर कुहार कोई दी हले, की सुन छायल लागल एगो दाग बाबा ब्रह्मा जी के, की सुन छायल लागल एगो दाग बाबा ब्रह्मा जी के, उहे ब्रह्मा जी अपन शरीर के त्याग दहले आ त्यागले तो 200 दिशा ए शरीर के ग्रहण कैलो आ जवना से अपने के यहाँ अंधकार है कुहासा होला। एगो इहो भी कारण हो आ एगो वेद व्यास जी के जन्म के बेरा में पराशर ऋषि वाला जानते बनिलो तो हमने हिंदू समाज में वेद पुराण अंथाह बा, हर एक पुराण में अलग अलग लिखल बा। अब चली आगे की कथा रोग लोग अगला भाग में सुनाएं।